हे भगवान, ले दे के तो फसल तैयार होत हे, पानी कांजी घलो नइ गिरत हे, अउ गिरिस त ओ साले रझरझ ले गिरिस पानी हा, नहीं घाम घलो नइ होवत हे, सबो फसल ला सफा चट कर दिस साले मन हा। घेरी बेरी साले अवई में जांगर ह घलो खिया गे, अउ खेत ला देखथों त पूरा मांदी पड़े हे। अतरे साले, सबो मेड़ ला तो साले पूंजीपति मन चपेट कर लिस। एक बीता खपत हे, जैसे अंबानी बन जही तैसे। हे भगवान, कुछ कर। ये ऐसे दवाई के नाम बता, ऐसे दवाई दे दे मोला। एक बार छीतों, जाके घर में सूतों, सीधा हंसिया धर के आंव लुए बर। हे भगवान, मैं का ते कोन हस? ते बुलाय हस का? मैं त नी बुलाय हों, अचानक कैसे आ गे? ते बुलाय हस का जी? मांदी पड़े हे कहिके। मैं बुलाय हों? हाँ, माहू मन पड़े हे कहिके। हाँ, हाँ, हाँ। तब तो आय हों जी। अच्छा, त ते ऊपर ले हा? हाँ। वाह, भगवान धन्यवाद बोले। चला, यहाँ करा, यहाँ करा। यहाँ करा। काला दिखा, काला दिखा। बैठो जी। बैठ, हाँ, ये देख। काला जी। एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच घौं छीतों दवाई। देख, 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 दवाई के बारे में बता, ये छीते हों तेकर बारे। अब ये ढकेलथस मोला। मैं हाँ, एक, दो, तीन, चार, तान के पाँच घौं छीतों दवाई तेला। एला छीतबे अब। एमे भागही माहू तो मरही। इही दवाई ला तो एक, दो, तीन, चार, तान के पाँच घौं छीतों, तब हो नहीं मरी गई। ते कहाँ भागत हस भैया? तान के पाँच घौं इही दवाई छीतों हो, तब हो नहीं मरे। चला, इही दवाई ला तान के पाँच घौं छीतों, तब हो नहीं मरिस हे। तो का बीमारी हे? अरे माहू हरे वो हा। पूरा मांदी लगे हे मोर खेत में माहू के, चुहकत हे। दो प्रकार के होथे माहू हा। माहू हा। हाँ। ओके, कइसने कइसने दू प्रकार के होथे? एक नर होथे, हाँ, हाँ। एक मादा होथे। त नर का हरे? जेकर ओ रथे। ओ रथे। हाँ। अउ ये मादा कोन हरे? ये बच्चा पैदा करथे। हाँ। ओ मादा ए। तभे तो सब लोग लइका ला धर के खेत में झारा झारा मांदी खाय ला हे। ओकरे सेती साले हा चुहकत हे। हाँ, उही ल कथे चुहका। अब एकरे एक एकड़ हे। ये 16 काठा हे गा, मोर हे। 16 काठा भर हरे मात्र। ये 16 काठा कतना ल कथे, मोला मालूम नहीं हे। एला पूछूं तो मोला यह समझही। कोन ला पूछूं? गूगल में जा सर्च करना। गूगल, ये 16 काठा कतना ल कथे? एकर जानकारी बर आप अपन नजदीकी के छत्तीसगढ़िया किसान से संपर्क गूगल के कहीं ठिकाना नहीं पड़ी। तो दवाई दे हो ना? ये दे। हाँ। ते 16 काठा में कतना स्प्रेयर छीतत हस? 16 काठा में मैं आठ स्प्रेयर छीतों। आठ स्प्रेयर? हाँ। दवाई ले। तीन ढक्कन डालबे एक स्प्रेयर में। एक स्प्रेयर में? तीन ढक्कन। हाँ, तीन ढक्कन, ठीक। हाँ। हाँ। तीन ढक्कन डालबे। हाँ, ठीक। कतना? तीन। तीन, ये धर। अच्छा, एक स्प्रेयर में तीन ढक्कन। हाँ। अब मोला छीतना हे आठ स्प्रेयर, तो एक, दो, एक गिनती चालू हो गई। तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, तान के छीतों, छीतों, आई।